من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم واذكروا نعمة الله عليكم إذ كنتم أعداء فألف بين قلوبكم فأصبحتم بنعمته إخوانا صدق الله مولانا العلي العظيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين علماء کرام सादात इज़ाम ऐं मुंहिंजा प्यारा दोस्तो बुजुर्गो भाइरो अल्लाह जा अणगणिया एहसान ला तादाद थोड़ा गणन का घणा गायण का घणा एतिरियूं नेमतूं मालिक असांजे मथां कयूं सभिनी नेमतुनि खां वॾी नेमत इहा जो असांखे मदीने वारे साईं जे उम्मत में गुलामनि में शामिल फरमायो कुरान पाक में रब्बुल आलमीन जल्ल शानो फरमायो वज़कुरू निअमतल्लाहि अलैकुम अल्लाह जी उन नेमत के तवा जरूर याद कयो जेका अल्लाह तवा जे मथो नेमत फरमाई है इज़ कुंतुम अअदान फअलफ बैन कुलूबिकुम जने तवा हिक बे जा दुश्मन हुयो उहा नेमत तवा वट आई फअस्बहतुम बिनिअमतिही इखवाना उन नेमत जे मिलण जे करे ता जो दुश्मनियों खत्म थी वियो हिक बे जा भाव बढ़ी वियो सुभान अल्लाह उहा नेमत उज़मा उहा नेमत कुबरा मदीने वारे साईं जी ज़ात आ सुभान जे अचण सा मानुन जो दिलियों जेके मुंतशिर हुयूं इफ्तिराक इंतशार दुश्मनी में फैल हुयूं मदीने वाले साईं अचे दुश्मनन के दोस्त बनायो निभागन के सभागो बनायो निदोरन के सदोरो बनायो जहन्नम के मदीने वाले साईं जन्नती बनायो सुभान अल्लाह सभई नथा ॻाल्हायो सुभान अल्लाह ता में को गुंगो हुजे उने ते मुजी मयार नाए जेके रब ज़बान दी सुभान अल्लाह खुश कंदो आमीन रब मदीने वाले जो दीदार कराइंदो दिल खोले चो सुभान अल्लाह जेतरी देर इंतजार कयो थी जेतरी थकावट थी हुंदई ओतरो मुस्तफा जो शान बुधंदे त यहां ठरी पवंदो सुभान अल्लाह रब फरमायो उन नेमत के याद कयो रब जे उन इनाम के याद कयो जेको अल्लाह तव्हां जे मथा एहसान कयो सुभान अल्लाह एहसान त अणगणिया हिन नेमतूं त लातादाद हिन पर वडी नेमत मदीने वारे मीर जो अचण सुभान अल्लाह जेको नबी तव्हां जे लाइ रहमत जी छपर ऐं छांव बणजी आयो जेको नबी तव्हां जे लाइ अल्लाह जे तरफां रहमत भरी सूखड़ी बणजी आयो सुभान अल्लाह वो नबी जेंजी ज़ात सभिनी ज़ातियुनि मां आला है सुभान अल्लाह जेंजो घराणो सभिनी घराणनि में आला है जेंजो ज़मानो सभिनी ज़माननि जो सरदार हुआ जेंजो घराणो सभिनी घराणनि जो सरदार हुआ
मदीने वारी के रब सभिनी ज़मीनुन जो सरदार बनायो सुभान अल्लाह जी मस्जिद सजी दुनिया जे मस्जिदुन जी सरदार सुभान अल्लाह किताब कुरान मजीद सभिनी किताबन जो सरदार सुभान अल्लाह जे महबूब जा बच्चा जन्नत जे जवान जा सरदार है हसन हुसैन मुस्तफा जा शहजादा जन्नत जे जवान जा गालायो सरदार है जे जी न्याणी सैयदा फातिमा ज़हरा सारी दुनिया की औरतों की सरदार जेंजा खलीफा जेंजा यार वफादार अबू बकर उमर जन्नत जे अथड़े पंजा सरदार जे महबूब के रब जेका बोली दिनी वो बोली अरबी ज़बान सभिनी बोली दी सरदार सुभान अल्लाह इते केजी सिंधी केजी उर्दू केजी पश्तो केजी अंग्रेजी पर कब्र में भी देन तो हर में जी बोली अरबी मलाइक जो पूछण ईंदा ते ओ कोन पूछंदा सुभान अल्लाह थोड़ा माशा ये पठान वाली बोली अरबी मलाइकन जी न हुंदी जन्नत में बोली अरबी हुंदी मलाइकन जी बोली अरबिया आसमान की बोली अरबिया अल्लाह की जात की बोली अरबिया सुभान अल्लाह मदीने वाले साईं की बोली सुभान अल्लाह नारा तकबीर नारा रिसालत नारा खिलाफत नारा हैदरी नारा पीर दरगाह आलिया पंचूनी शरीफ पीर तरीका बराबर शरीयत हजरत किबला मियां अब्दुल मुतलिब बद्दज़िल औलादी तशरीफ फरमा जान उठी करे इस्तेमाल करो साईं के साथ दिल जे गहरा और शान मरहबा चौथा सुभान अल्लाह सुभान अल्लाह इजाजत माशाअल्लाह हमें नहीं रहो दोस्तों मेहरबानी सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूलल्लाह मोहब्बत सागर जी चो सल्लल्लाहु अलैहि या रसूलल्लाह सुभान अल्लाह मदीने वाले साईं जी बोली सभिनी बोलन जी सरदार मुस्तफा जो किताब सभिनी किताबन जो सरदार मदीने वाले साईं जो शहर सभिनी शहरन जो सरदार मुस्तफा जो घरानो सभिनी घरानन जो सरदार के नाना मुस्तफा जे नाना जड़ा नाहने के डाडाना मदीने वाले साईं जे डाडाने जड़ा नाहने सुभान अल्लाह मुझा दोस्तों तफसीर दुर्र मंसूर वाले रिवायत दी कंसुल उम्माल में अल्लामा मुत्तकी रिवायत दी सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु रिवायत फरमाइन हबीबन करीमन फरमायो मा वलदतनी बग़युन क़त मुझे नानान में मुझे दादान में कोई खैर शरई तरीके से पैदा न थो कोई नाजायज तरीके से पैदा न थो मुस्तफा जा नाना भी पाक मदीने वाले जा डाडाना भी पाक साईं फरमाइन था मुझ खरजतु मिन सुल्ब आदम आदम का वठी मुझे बाबे अब्दुल्ला ताई अम्मा हवा का वठी अम्मा आमिना साइण ताई मुस्तफा जा डाडा बिशान वारा मुस्तफा जा नाना बिशान वारा वलम तज़ल ततनाज़ानिल उमम काबिरन अन काबिरिन हत्ता खर
खरजत मिन अफदल हय्यीन मिनल अरब हाशिम व ज़हरा। हबीबन करीबन फरमायो तो कोप घरानो कोप कबीलो एडी इज्जत वारो एडे अजमत वारो न हुयो जेड़ा अरब में कबीला इज्जत वारा अजमत वारा हिकड़ो कबीलो बनु हाशिम जेको मदीने वारे जो ॾाढो ॿियो कबीलो बनी सुहरा जेको मदीने वारे जो नानंगो। सुभान अल्लाह जेड़ो पुनल पाण तेरी सिट्रा साथ जी जिए मदीने वारो शान वारो तो मुझे नबी जो घरानो भी शान वारो। सुभान अल्लाह जो सल्लल्लाहु अलैहि मोहब्बत सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैहि। सुभान अल्लाह। सुनन कुबरा नसाई के अंदर रिवायत हजरत इमाम मोहम्मद बाकिर जो रिवायत करे। सुभान अल्लाह। घरानो में मुस्तफा जो रिवायत बयान करने वालों में मदीने वाले जो बच्चे हजरत मोहम्मद बाकिर जो रिवायत करे तो मदीने वाले साईं फरमायो इन्नल्लाह अख्तार अल-अरब अल्लाह ताला अरबन के चुनियो। चांजा चौंदा सा शान वाला मंगसी चौंदा सा शान वाला सिंधी हिंदी हर को चौंदो असा इज्जत अजमत वाला पर अल्लाह जो फरमाए तो मु अरबन के चूंडियो आ जो तो मुझो मोहम्मद अरबिया। फख्तार मिनहुम किनाना अरबत सफर बजा चूंडियल पर अरब जो कबीलो बनु किनाना जेको मदीने वाले साईं जो दादाणो हबीबन फरमायो त किनाना के रब अरबन मां चूंडियो वरी किनाना जो नस्ल किनाना जो कबीलो फैलियो सॼे अरब में फैलियो पर किनाना जे औलाद मजा नदर जेको मुस्तफा जो ॾाढो साईं फरमाइनि था उनखे नदर के रब चूंडियो वरी जने नदर जो खानदान फैलियो उन खानदान में रब बरकत विधी त नदर जे खानदान मां रब कुरैश के चूंडियो जो त मदीने वारो साईं कुरैशिया। वरी जने कुरैश जो खानदान फैलियो उन्हनि जा छाड़ू पकड़ियूं औलाद घणो थियो अरब में कुरैश खानदान पकड़ियो। साईं फरमायो त कुरैश मां रब बनु हाशिम खे चूंडियो। बनु हाशिम में वरी जने औलाद वधियो त रब करीम बनु हाशिम मजा मुझे ॾाॾे अब्दुल मुतलिब के चूंडियो। अब्दुल मुतलिब के भी घणो औलाद हुयो पर उन्हनि मजा मुझे बाबे अब्दुल्ला के रब चूंडियो। अब्दुल्ला के अम्मा आमिना के मोहम्मद मुस्तफा का सवाबियों को औलाद पैदा ही न थियो। सुभान अल्लाह। नारा तकबीर, नारा रिसालत, नारा खिलाफत, नारा हैदरी, नारा पीर। सुभान अल्लाह। हिकड़े माण्हू खे 5 पुट 10 पुट 8 पुट नीड़ियूं थींदियूं आहिनि पर जनाब अब्दुल्ला खे सिर्फ हिकड़ो बच्चो मोहम्मद। औरतुनि खे कई ॿार थींदा आहिनि कॾहिं कॾहिं चारा ॿार भी थींदा आहिनि पर अम्मा आमिना साहिण के सिर्फ हिकड़ो बच्चो मुझो मिठो मोहम्मद करीम। सुभान अल्लाह। मुझा दोस्तों छो त मुझो दिल पर मोहम्मद अल्लाह
जो चूंडियला रब जो पसंद कयला अल्लाह जो नवाज़ियलु रब जो महबूब सुभान अल्लाह जो रब करीम मदीने वाले साईं के चूंडियो हिकड़े ॾींहुं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम दर बैठा कचहरी में मदीने वाले साईं जी कचहरी चओ न सुभान अल्लाह अल्लाह शला इहो दीदार या कचहरी सभिनी सुनियुनि खे नसीब आमीन सुभान अल्लाह हबीबन जी जने वाला महफिल लगदी हुई असाबी चवण था त दिल पर मोहम्मद जो चेहरो ये नजर ईंदो ॼणो चोटी जो चंद्र ज़मीन ते लही आयो हे जेके रुखसार हिन हे जेके गल हिन मुस्तफा जा ये चिमकंदा हुआ ये कोलो करंदो जनी मल मदीने वाला ॻाल्हाईंदा हुआ त हुज़ूर जे वात मथां नूर निकिरंदो हुयो जनी मल मुरकंदा हुआ मुस्तफा जे बंद जी चोटी ज़ाहिर थे ये चिमकार थींदो जे खिवड़ चिमकी पवंदी हसीन चेहरो ऐं लाल लपड़ा ये गुलने में गुलाब ना है ओ जाने जाना ओ शाह जगने में तो जो सही जवाब ना है सुभान अल्लाह झलक ॾिठी जे मिठायवा जी झलक ॾिठी जे मिठायवा जी बशर जो उन ते हिसाब ना सुभान अल्लाह हज़रत सय्यदा आयशा सिद्दीक़ा साइण का रिवायत मुझा दोस्तों इमाम बुखारी पंज तारीख कबीर में रिवायत दिया हिकड़े ॾींहुं हुज़ूर जलवगर हुया मुस्तफा जी महफिल हुई ओचितो जिब्रील आयो जिब्रील भी आते जिस दर पे गुलाम आना आका तेरी महफिल का है रंग जुदा गाना हमने तुझसे देखा देखा तेरा दीवाना सुभान अल्लाह जिब्रील अमीन मदीने वाले साईं जी खिदमत में आयो साईं फरमाइन था जिब्रील जो अचण जो सबब कहिड़ो सुभान हींअर बेगाम वक्त में कीअं आयो अर्ज़ कई या रसूल अल्लाह अॼु हिकिड़ी पंहिंजी जुस्तजू पंहिंजी तलाश पंहिंजो दुनिया में घुमण सफ़र करण उन जो ॻाल्हि खणी तव्हांजी ख़िदमत में आयो सुभान अल्लाह दिल हाज़िर कयो तवज्जो पूरे कयो सुजाग बैठा हो जिब्रील तो चे या रसूल अल्लाह ओ मुझे सोना हबीब अज जो आयो आया पंहिंजे दिल जी गाल बुधाइण आयो आया साईं फरमाईंदा जिब्रील बुधाए छा गाल बुधाइण आयो अर्ज़ कई या रसूल अल्लाह कल्लबत मशारिकल अर्द व मगारिबहा फलम अजिद रजुलन अफदल मिन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या रसूल अल्लाह अज पूरी जमीन घुमियो आया जमीन जा ओभर ॾिठम ओलह ॾिठम उत्तर ॾिठम ॾखिण ॾिठम इंसान ज़ात जिते रसन वसन था हर इंसान ॾिठ में सभिनी के
बेचो का वनी ने आयम या रसूल अल्लाह पर मुखे तो जड़ो को नजर ना आयो। सुभान अल्लाह। सदको सुना। दुनिया में हसीन डिठम, दुनिया में आलिम डिठम, आकिल डिठम, दाना डिठम, पर मुझा हबीब तो जड़ो मुखे नजर ना आयो। सुभान अल्लाह। बेशक अज मुल्ला किताब पढ़ी जो नबी असा वांगुर असा जेड़ो हुयो असा जे वांगुर नबी दी इज्जत हुई माअल्लाह अस्तगफिरुल्लाह ही मुल्ले दी गाल आ ही जिब्रील अमीन दी जुस्तजू सुभान अल्लाह। जिब्रील तो चे या रसूल अल्लाह कल्लबत मशारिकल अर्द व मगारिबहा जमीन जा ओभर डिठम जमीन जा ओलह डिठम पूरी कुर्रे अर्द गोले डिठम आसमान जा जे डिठम हबीब तो जड़ो नजर ना आयो। सुभान अल्लाह। सदको सुना। हाय जिब्रील में वो अकीदो तो रखे जो को सुन्नी तू जो अकीदो। सुभान अल्लाह। असा चौदायूं कोई मिसल नहीं ढोलण दी। हाय हाय कोई मिसल नहीं ढोलण दी चुप करे मेरे अली इथे जा नहीं बोलण दी चुप करे मेरे अली इथे जा नहीं बोलण दी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। जेको सुन्नी तो जो की दुआ यो जिब्रील वारो की दुआ। जिब्रील तो अर्ज करे या रसूल अल्लाह मु सारी रूए जमीन डिठी अमा जड़ो मुखे नजर ना आयो वल मअरब बैतन अफदल मिन बैत बनी हाशिम। हबीब मु सब घराना डिठा मु सब घर डिठा को घर मोहम्मद जे घर जड़ो नजर ना सुभान अल्लाह। को घराणो मुस्तफा दे घराने जड़ो नजर ना सोना सजी कायनात डिठमे कुल मखलूकात डिठमे पर मुखे तो जड़ो नजर ना आयो। कोई या कलीमुल्लाह कोई या खलीलुल्लाह कोई या कलीमुल्लाह कोई या खलीलुल्लाह साथ सपनी में सोने मोहम्मद जी भलारिया तड़पंदो सोई सजन लाए उम्र सारिया मुझे महबूब के तो सुभान अल्लाह। जन हिकड़ो फेरो मदीने वाले मीर के डिठो खुदा जो कसम उनके अखन में बियो को हुस्न जमाल पसंद नहीं दुआ जन दिल मुस्तफा के दनी जन दिल पर मोहम्मद के सुना तो वे चौंदा है कायनात में मुझे आका जड़ो को आहे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या रसूल अल्लाह। सुभान अल्लाह। मक्का मुकर्रमा जे अंदर हजरत बीबी उम्मे सलमा जो बीबी उम्मे सलमा रदी अल्लाह ताला अन्हा जिन मन हुजूर मक्के में ऐलान नबूवत कयो आ तब पहरन मुसलमानन में या अम्मा उम्मे सलमा पे कलमो पढ़ी मुसलमान। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। मुझा दोस्तों पीउ कलमो न पढ़ियो आ मां कलमो न पढ़ियो आ घराणो सजो कुफर ते आ पर उम्मे सलमा मोहम्मद करीम सल्लल्लाहु सुभान अल्लाह। मुझा दोस्तों ओच तो
हिजरत जो मिलियो मदीने वाले मीर मक्को छॾे हिजरत करे मदीने पाक ॾे रवाना थी विया। बीबी उम्मे सलमा पाण पंहिंजो वाक़ियो थी बयान करे त मुंहिंजे अब्बे जो कुशादो वॾो घर हुयो, वॾी हवेली हुई, पर जो मदीने वारो रवानो थी वियो त मूंखे अबाणो घर न पियो वणे। मुझे मुड़सा अबू सलमा जो घर न पियो वणे, न सोहरे जो घर वणे, न अबाणो घर वणे। रात ॾींहुं रोआ पई त कॾहिं मदीने वेंदसि, कॾहिं मदीने वारे जो दीदार। पानी न वणे, पानी न वणे, रात ॾींहुं रोए वेठी। अबो समझाइण लॻो पुट उम्मे सलमा तोखे छा थियो आहे? अल्लाह समझाइण लॻी बच्चा छा थियो आहे? चई बाबा दिल लॻी आहे मदीने वारे साईं सां, अल्लाह इश्क लॻो अरबी ढोलण जो। हाय हाय हाणे घर नथो वणे, अबाणा नथा वणनि, मूंखे छॾियो त मां मदीने वञा, पंहिंजे पुट जो वञी दीदार कयां। पीउ मां समझाइण लॻा ओ सलमा ईअं त न थींदो आहे, पंहिंजो अबाणो घर छॾे अकेली औरत कीअं मदीने वेंदी आहे? चवे थी ओ मुंहिंजा बाबा ओ मुंहिंजी अम्मा मूंखे इश्क में अहिड़ो नथो थिए। अल्लाह हिकु जहिड़ियूं घुरायूं सरतियूं सहेलियूं घुरायूं, उहे समझाइण लॻियूं ए उम्मे सलमा छा थी वियो अथई, रोई थी वेठी। अल्लाह उम्मे सलमा रात ॾींहुं रोंदी पई आहे, मानी नथी खाई, पाणी नथो तोखे वणे, छा ॻाल्हि आहे? बीबी उम्मे सलमा खे सर्दियूं समझाइण आयूं। हिकु जहिड़ियूं मके में जेके सहेलियूं हुयूं समझाइण जूं, उम्मे सलमा ईअं न कर, रो न, अबाणे घर में ख़ुशि थी वे। बीबी उम्मे सलमा पंहिंजे सर्दियुनि खे छा पई चवे, फिटाई सोणे तर्जुमानी कई आहे। सुभान अल्लाह सोने लजपाल फिटाई बीबी उम्मे सलमा जी तर्जुमानी कंदे फरमायो त उम्मे सलमा पंज सरतियुनि खे पई चवे पुनलो यवान आहे ॾिठो सुभान अल्लाह त कयो अवा घर बि फिटो अतियूं पुनलो यवान आहे हवा कर भी फिटो अल्लाह पुन्नानु यमान है ॾिठो ओ महल माड़ियूं सभई लुटियो महल माड़ियूं सभई लुटियो लुटियो ज़ेवर ज़रूरी भेनर कीअं विसारे मां सुभान अल्लाह नारा तकबीर नारा रसालत नारा खिलाफत नारा हैदरी नारा पीर हितों विदस हाणे लॾे पहुंदस पेश पुनल जे तॾे ओ हितों विदस हाणे लॾे अल्लाह हितों विदस हाणे लॾे पहुंदस पेश पुनल जे तॾे अल्लाह हितों विदस हाणे लॾे ओ लकने मंझ लतीफ छे अॾियूं वेठो खरुड़ी भेनर कीअं विसारे मां विहा अल्लाह अॾियूं अहिड़ो वरुड़ी भेनर कीअं विसारे मां विहा हा यार उबारे वारो चाचड़नि जे ॻोठ वारो जे दिल में इश्क जो लॻो लॻल हुजे अल्लाह यार जी मोहब्बत लॻल हुजे उनखे घर न वणंदो बच्चा न वणंदा उनखे रात ॾींहुं दिल तंगी थी त कॾहिं मदीने वारे जो दीदार अल्लाह
असांजे लाड़ में हिकिड़ो बुजुर्ग थी गुज़रियो सैयद हुयो हज़रत पीर ज़ैनुल आबिदीन शाह जीलानी जिन में रात जो पूरा पवंदा हुयसि त मोहम्मदीने ने करे चवंदो अॼु बिया थी रात जो मूंखे सुहिणो सरवर याद पियो निंड नेणनि जी फिटी मूंखे होत हर हर याद पियो हाय हाय सुभान अल्लाह इश्क मारण मारिया मुतमाग मदीने जा सारिया घोड़ा हिते कियां धारिया मूंखे घोट गोहर याद पियो अल्लाह हाँ यार हाँ सुभान अल्लाह मुझा दोस्तों हजरत सी मशहूरी साहब रहमतुल्लाह अलैह मशहूरी वाला बुजुर्ग ते बुधा दो हाय हाय आशिक रसूल हुआ मथे दादू जिले में काछे जो इलाइको पहाड़ी इलाइको साकर जो पत्थरे जो इलाइको उते पहुंचा तो बुजुर्ग रोण लगा करे रोन मुरीदन पुछो सी छो था रो अबा हिन पत्थरन खे ॾिठो त मूंखे मदीनो यादि अची वियो अबा हिन पहाड़न खे ॾिसी मूंखे मदीने वारे जो मतिलबु यादि अची वियो अल्लाह ओ छपर कीमत छॾियो गोली पंहिंजी कढियो सच्चा सैयद ई सकुतर ते सजो पिरी पिर तो पखा अची ओराजो दियो तर जो कुत्तो न कर धार मिठा जान मजा आधार मिठा जान मजा जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब मोहब्बत सचो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका सुभान अल्लाह अम्मा उम्मे सलमा साइने सरदू समझाइन जो उम्मे सलमा रोण बंद कर मानी खा आराम जी निंड कर बीबी फरमाए थी मूंखे घर न थो वणे बच्चा न था वणने रात दी तांगा त मौला मदीनो देखार पोए भली मार नहने हो जा गाय खड़ने जा हे मौला मदीनो देखार पोए भली मार ओ पानी पिरिए जे शहर जो परवर यसा खे तू पियार पोए भली मार नहने हो जा गाय खड़ने जा नंढड़ो बारड़ो हुयुसि उन जो नालो हो सलमा उन्हें बारड़े के कच्छ ते खई हिकड़ी रात जो बेगावत बाणो घर चले मदीने निकली सुभान अल्लाह 8 मंज़िलूं आहिनि मके खां मदीने ताईं हाणे त माशाअल्लाह रोड रस्ता आहिनि 4 कलाक में कार पहुचाए थी पर उन वक़्त में 8 ॾींहं लॻंदा हुआ उठनि घोड़नि जा काफ़िला वेंदा हुआ 8 मंज़िलूं मके खां मदीने पहुचण में बीबी उम्मे सलमा साइण न काफ़िलो न सवारी न उठ न घोड़ो अकेली पंहिंजे बचड़े सलमा खे कच्छ ते खयई मदीने निकिरी पई संदस घर वारो अबू सलमा उनखे ख़बर पई त उम्मे सलमा पाणो घर छॾियो मदीने वञी रही मुड़स सलमा आयो अबू सलमा चयो मुंहिंजो पुट मूंखे ॾे तूं जे वञी थी त भली वञ पर मुंहिंजो पुट मूंखे ॾे बच्चो फुरे वरितईंसि बीबी उम्मे सलमा चयो घर छॾियो मुड़स
मोहम्मद की गुलामी न छड़ी मुखा मुझो फिरी मौला न खसे न खबेरा लोग रुसे रुसे वो न खबेरा लोग रुसे रुसे इमाम अहमद पंजे मुस्नद में रिवायत आविया हबीबुल करीमन फरमायो ला युमिनु अहदुकुम हत्ता यकून साती अहब्ब इलैहि मिन सातिही व इत्रती अहब्ब इलैहि मिन इत्रती जैसी तई मोमिन न थींदो जैसी तई पंजी ज़ात खां मोहम्मद जी ज़ात खे प्यारो नथो रखे पंहिंजे घराणे खां जैसी मुंहिंजे घराणे खे प्यारो नथो रखे पंहिंजे बच्चन खां जैसी मुंहिंजे बच्चन खे प्यारो नथो रखे तैसी तई मोमिन न थी सघंदो सुभान अल्लाह बेशक चाचड़ बच्चा प्यारा है ना प्यारा अपना प्यारो आया नहीं प्यारा सुन था सुभान साथ पंजी घराणो कबीलो प्यारो है ना बेशक हर कंहिंखे बच्चा प्यारा ज़ाल प्यारी घराणो प्यारो पर मोमिन हुओ जेके पंहिंजे बच्चन खां मुस्तफा जा बच्चा सुभान अल्लाह पंहिंजे घराणे खां मदीने वारे जो घराणो वधीक प्यारो मुस्तफा जी ज़ात पंहिंजी ज़ात खां वधीक पंहिंजे जिंद खां पंहिंजे सिर खां मदीने वारे जी ज़ात वधीक प्यारी सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह या मोहब्बत सल्लल्लाहु अलैहि या रसूल या मोहब्बत मदीने वाले जी किए मिलदी जदे मोहब्बत वारन सादे ठिकर कुंभार वटा मिलंदो आ न सोन सोनार वटा लोह लोहार वटा पर मुस्तफा की मोहब्बत मिलई चई त मदीने वाले जो इश्क मिलई त फरचुनी शरीफ जा सुभान अल्लाह सदको सुना अल्लाह अल्लाह वारन वटा अल्लाह जे दोस्तन वटा मुस्तफा जी मोहब्बत प्यार बेशक हिकिड़ो शेर ठाहियो तुम पढ़ा ॿुधंदो हलो हलो भाग भलो थींदो भरचूंडी शरीफ सुभान अल्लाह अल्लाह हलो हलो भाग भलो थींदो भरचूंडी शरीफ में रूहानी दरबार हाय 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 सदको रूहानी दरबार रहमत जो बसकार हलो हलो भाग भलो थींदो भरचूंडी शरीफ सुभान अल्लाह ओ हाफिज़ मिल्लत जो आस्तानियो ओ राहत रहमत खैर खजानो महल जिते दीदार सुभान अल्लाह जो जिते दीदार हलो हलो भाग भलो थींदो भरचूंडी शरीफ सुभान अल्लाह सदको अल्लाह असां हर सुन्नी बुजुर्गन मशाइखन सां प्यार रखंदा ओ फैज़ फ़कीरी क़यामत ताईं सुभान अल्लाह फैज़ फ़कीरी क़यामत ताईं वंड वंडेरो भूरल सां सुभान अल्लाह वंड वंडेरो भूरल सां नालो जंहिंजो निर्वार हाय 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 सदको नालो जंहिंजो निर्वार रूहानी दरबार हलो हलो भाग भलो थींदो भरचूंडी शरीफ में हले तो भाग भलो थींदो
भर चूड़ी शरीफ में ओ गाती धनी गमो ख्वार भला ओ साईं अब्दुल खालिक नूरी निज़ार सुभान अल्लाह साईं अब्दुल खालिक नूरी निज़ारो अज भी सभिन सालारो सुभान अल्लाह अज भी सुन जो सालारो सुभान अल्लाह रूहानी दरबार हलो हलो भाग भलो थींदो बरचोंडी सुभान अल्लाह हलो भाग भलो थींदो बरचोंडी शरीफ ओ फैज़ हिता फैयाज़ वठी विया सुभान अल्लाह अल्लाह फैज़ हुता फैयाज़ वठी विया रूहानी रंग राज़ वठी विया ओ रहमत जो मीनार आया सुभान अल्लाह रहमत जो मीनार रूहानी दरबार हलो हलो भाग भलो थींदो भरजूंडी शरीफ में सुभान अल्लाह ओ करमुल्ला के हाय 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 ओ हिन सारी जमायत के सिक आसीन मौला मोटाए मांग मती आमीन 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 मौला मोटाए शल मांग मदीने त्वाउन जी दरकारिया त्वाउन जी दरकारिया रूहानी दरबारिया हलो हलो भाग भलो थींदो भरजूंडी शरीफ सुभान अल्लाह वारन की मजलिस में अल्लाह वारन के महफिल में जो इस्लाह बूते थींदो इश्क रसूल बूते मिलंदो मदीने वाले जो दीदार बूते सुभान अल्लाह हक सोना सदको हो जाए सुभान अल्लाह मोहम्मद इस्माइल पियालो शरीफ वाला सुभान अल्लाह सुभान अल्लाह एकड़े दी दरवाजे जी चाउठ ते वेठा एकड़ो मानू अचे लंघो खिटीअ मां साईं खे जो ॾिठई चई ता बा को हिते इन पिरियानो ॻोठ में इस्माइल खटी आहे हाय छाजे ला तो पुछी जी लोई रंगाइणी आहे लोई सुभान अल्लाह ॿुधो त इस्माइल खटी रंग ॾाढा सुठा ॾींदो आहे सो हीअ लोई रंगाइणी आहे त बुज़ुर्ग फरमाया मुंहिंजो नालो बि इस्माइल आहे सुभान अल्लाह खटण वारो कमु कंदो आहे हाय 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 रंग मां बि ॾींदो आहे चई त मां ई रंगाइणी आहे चई मूंखे आहे लोई रंगाइणी को हो इस्माइल मत तूं ई अल्लाह बिहारे तवज्जो जो ॾिनऊंस नज़रे करम जो कयऊंस दिल वारी लोई के मुस्तफा दे इश्क जो सदको सुभान अल्लाह हो आयो हो ये लोई रंगाइण गुज़रे के वरी दिल वारी लोई रंगे सुभान अल्लाह सुभान अल्लाह हो मिठा अल्लाह वारन वटे अल्लाह हाय हाय सदको सोना सुभान अल्लाह हिकड़े डी साईं जन झंग में विया काठियूं कटण जे ला हज़रत मखदूम मोहम्मद इस्माइल पियालो वाला काठियूं पिया वठनि हिकड़ी माई हुजे रस्तो भुलिजी अचे झंग में पहुती साईं खां पुछई अबा ओ काठियर अबा मूंखे ॿुधाए पिनिया लोए मूंखे वञणो आहे हाय हाय सुभान अल्लाह त बुज़ुर्ग फरमाया काॾे वेंदी अचे पिनिया लोए हाणे पिनिया जो ॻोठ जो नालो आहे पर असल में सिंधी में पिनिया लोए जी माना पिनीअ जो शहर सुभान अल्लाह पिनिया लोए माना पिनीअ जो वतन पिनीअ जो ॻोठ माई जो पुछो पिनिया लोए त बुज़ुर्ग बचत में अचे चयो हलिया मुंहिंजो पुछो वञ ये ॿ टे विकूं वञा त मदीनो शरीफ़ सुभान अल्लाह हाय हाय किथे थियो सखर ऐं ख़ैरपुर मीरस किथे थियो मदीनो मदीनो गुंबद खदरा साम्हूं नज़र अची वियो माई जो ॾिठो त हे किथे अचे पहुतायूं चइबा हे मूंखे किथे काठियर वठी आयो ही चइबा असांजे पिनीअ जी लोई हाय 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 कुर्बान या रसूल अल्लाह सखर वारो पिनियानो ओॾे वञणो हो चइबा तूं पंहिंजा पिनीअ जा लोई बोल असांजे पिनीअ जी लोई हाय हाय हाय
कुर्बान या रसूल अल्लाह सुभान अल्लाह सदको लाड़काने जिले में एकड़ो मस्त फकीर हूंदो छतो चंड मस्त फकीर एकड़े माण्हू पुछो दबा फकीर महबूब खान जो बंगलो किथे आ सुभान अल्लाह महबूब खान उन इलाके जो वॾो ज़मींदार उन जो बंगलो हुजे माण्हू पुछो दबा महबूब जो बंगलो किथे आ फकीर का नसो पूछे महबूब जो बंगलो किथे आ जब अबा छा तो चई जे महबूब जो बंगलो किथे आ ये करे यो सुभान अल्लाह ठई त गुंबद खदरा सुभान अल्लाह किथे लाड़काणो किथे मदीने अल्लाह ये करे ओ पुटई ओडिस ये ठई त मदीनो शरीफ नजर आ गुंबद खदरा ऐसी हे छा देखारियो चे वासा जे महबूब जो बंगलो ही हो सुभान अल्लाह महबूब बोल पंजाब बंगला बोल असा जे महबूब जो बंगलो सुभान अल्लाह लब्बैक या रसूल अल्लाह सुभान अल्लाह वारा सुभान खुदा का प्यार अल्लाह सुभान अल्लाह मुझो पीर दस्तगीर तुम्हारो सुनो गौसुल आज़म है जो दस्तगीर पीर जो पीर परदादा सुभान जिसको कदम सभनी वलियन जे गर्दन जे हथों सुभान अल्लाह गौसे आज़म जो आला शानो तब जिंजो कुल वलियन दे आहे कदम गौसे आज़म जो माई आई साईं साल थी आए सिक्का थी आया औलाद को दो थी साईं फरमामा रात कर्ज लो महफूज में दिसम था तुझे मुकद्दर में आहे या नहीं सुभाणे अची ये ते माई आई साईं फरमाता मां लो महफूज में ॾिठो तुझे मुकद्दर में औलाद लिखल चई सही जे लिखल हुजे त घर बैठे मिले हथों ने छो चा अल्लाह सुभान अल्लाह जो आई है पीर जो पीर दस्तगीर समझी के लिखल ना है तान लिखो मथीने में सुभान अल्लाह है जी दस्तगीर अल्लाह सुभान अल्लाह सोने जीवानी हथ है हाय हाय अल्लाहुम्मा रज़ुकहा वलदन सालिहा ए मुझे मौला चाक चंगो भलो सेहतमंद पुट विजे सुभान अल्लाह आवाज आयो अब्दुल कादिर हिन दे मुकद्दर में औलाद लिखल ना है नसीब में औलाद लिखल ना है अर्ज की मौला पर पुत्र नहीं है सुभान अल्लाह ए भी आवाज आयो लैस लहा वलदन वाहिदा व अंत तकूल इस्लाम हिन दे मुकद्दर में हिकड़ो ना है ता पथ करो अर्ज की मौला वाला ट्रे पुत्र दी सुभान अल्लाह आवाज अब्दुल कादिर हिन जे औलाद मुकद्दर में हिकड़ो भी ना है तू ट्रे थो कोई अर्ज की मालिक भला चार सुभान अल्लाह आवाज आयो अब्दुल कादिर हिन जे मुकद्दर में नसीब में हिकड़ो पुट ना है तू चार किए तो घुरी अर्ज की मालिक भला पंज पुट दी सुभान अल्लाह आवाज आयो अब्दुल कादिर हिन जे मुकद्दर में नसीब में हिकड़ो पुट ना है तू पंज तो घुरी अर्ज की मालिक छह पुट दी आवाज आयो अब्दुल कादिर इन जे तक लो महफूज में हिकड़ो पुट लिखल ना है तू छो घुरी अर्ज के मालिक तुझे खजाने में कमी काने भला सत पुट तो करी आवाज आयो अब्दुल कादिर इन औरत के खुशखबरी दे इनके सत पुट दींदा सुभान अल्लाह शान वाला बधायो बहाबा हाय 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 मुला जो लाए चाहते मगज थियो खराब सुभान अल्लाह हक सोना वलियन जो शान वाला बधायो बहाबा मुला जो लाए चाहते मगज थियो खराब
रहमन जे नाले सुभान अल्लाह यूनुस सूरत खुदा जो खिताब मुला जो लाए छाते मगज जो खराब सुभान अल्लाह मुल्ले जो दिना खराब है जो गलियां में छानी डोदा छोटा वनो छाप तो मिले मुल्ले के मत मुछी पिया पर अल्लाह दे वलियन जो शान मेरा सुभान अल्लाह जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मूर रिवायत बयान पे कई त जिब्रील हुजूर की खिदमत में आयो सुभान अल्लाह एक बारी ते इमाम जान कोण छडी दे चो या चुप में बैठा जो चांद छडने वाला बसे बसे तो मुलाकात किया हमरा एकड़े साल के तलाक दी साल के तलाक दी वरी बने मुकू दवाई साल जो तलाक दी नहीं मुकू जो दोहनी कि वल्ले ले हथ आई रहना अल्लाह उदाहरण बताए वरी हथ अच्छे रहना जी जो हेड़े चल सो वरी हथ अच्छे सुभान अल्लाह जिब्रील प्यार करे या रसूल अल्लाह कायनात दे ले आयो या मिठा महबूब तो जड़ो नजर ना सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुझा दोस्तों भी हदीस पाक में आ किताब जो नालो तजल्लुल यकीन मदीने वाले साईं वटे जिब्रील आयो रब जो पैगाम खणी पहुंचो रब जो फरमाए अंत नूर नूरी व सिर सिरी व कुनूज हिदायती सुभान अल्लाह ओ मदीने वाला रब जे नूरन मा तो नूरवा मुझे खजानन मा खजानवा मुझे खानन मा कुछ खाया सुभान अल्लाह फजलतु फिदल कमलकी हबीब तुझे मथा पंजी बादशाही के कुर्बान करे सुभान अल्लाह केर तो फरमाए जिब्रील रब जो पैगाम खड़ी आओ तो रब तो फरमाए हबीब तुझे मथा पंजी सजी बादशाही के सुभान अल्लाह हाय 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 शान ते बदन मदीने वाले जो अल्लाह देता सजी पंजी बादशाही जो भोग सुभान अल्लाह रब फरमायो मिल्लतुन मिनल अर्श इला मा तसरा कुल्लुहुम यतलुबून रिदाई व अना अतलुब रिदाक या मुहम्मद अर्श मुअल्ला का वठी तहत सरा ताई चोचा बजा सत जमीनूं में सत आसमान में या सब अल्लाह की बादशाही रब फरमायो ओ मुझा सोना हबीब मुझी सारी खुदाई चोडन तबकन वाला रब जी रजा गोलीदा है त को कम कई मुझे में अल्लाह राजी थे सारी कायनात मु रब जी रजा गोली दिया व अना अतलुब रिदाक या मुहम्मद हबीब मा रब तुझी रजा गोली दो इंसान जिन्न मलाइका हर मखलूक चवे त रब राजी थे फरिशन काई फलकन का वठी फरिशन काई मखलूक थी गोले रब जी रजा रब पान रजा तो जी तलबे रब पान रजा तू जी तलबे तुझो मालिक मान बतायो तो तन मन धन महबूब फिदा तो तन मन
तन मन धन महबूब फिदा मन धन महबूब फिदा तुझी सिकमो जो सरमायो तो तन मन धन महबूब मिला तो तन मन धन महबूब फिदा सो कौन खुटो सो कौन डठो जेगा हथड़ा हबीब जी दामन सुभान अल्लाह हबीब जी दामन में जेगा हथ मुस्तफा जे दामन में सुभान सची दुनिया गड्डी ने के केरा न चाहे किन सके तो न मुझे सुन न सची दुनिया दुश्मन की ने के केरा न चाहे ते जेगा हथ मुस्तफा जे खजाने में विझे सुभान अल्लाह कने खुटंदो अलाए उनदा सो कोन खुटो सो कोन डठो सो कोन खुटो सो कोन डठो जिंजा हजड़ा हबीब जी दामन में ओ थर बिरुथने तब कोन उजे जो चराग पिरिया चिमकायो तो तन मन धन तो तन मन वरी स्टार्ट मन धन महबूब लेके जो थी सारी खबर अंदर ना कमीदा जिन मन मौत आयो अबो रोंदे रोंदे चला बच्चा बने तो बच्चों मुझे जुदा दियो अबो रोए मोकलाई दो अम्मड़ रोई मोकलाई दी तुझा बच्चा बच्चा रोंदा बाबा काने छोड़ी बाबा काने जुदाई कयो थोड़ी साल रोंदी ओ मुझा घर धणी मुखे रंगी बनायो तो वनी मुखे दुहाग नयो तो वनी मिठा सब घर जा भाती रोंदा पिया कांधी थी कपर तई करजी हलंदा पर सोड़ी सामी में अंदर केर नहीं लो अम्मा गड न हलंदी अपो गड न हलंदो मिठ माइट मारवड़ा कपर में गड नहीं दा पर कपर में जेकड़े ई दो तो मुझो कुर्बदार मदी में सुभान अल्लाह इंशाअल्लाह ये जिन में लाशो लगी रहे ना मिट मिट्टी मथों बराए लखन सा लताड़ी दा अल्लाह मैयत सुयाण दुआ काफिर के सुयाण दुआ पूर्ण वाल के सुयाण दुआ जिन में लताड़ी दा ता अंदरों रड़ करे चलो मुझा भा फलाना अल्लाह बच्चा फलाना अरे तवा तो कुछ जन घरन में मुके छोड़ी कब्र में किए था अकेलो छुपियो वञो अल्लाह मुखे अकेलो रण में कारी कलर में कब्र जी कारी कोठड़ी में किए था अकेला छॾियो वञो हर माइट के नाला वठी सॾ कंदो आहे इंसानन जिन्नन खां सवा ॿी हर मखलूक उन जो आवाज़ ॿुधंदी आहे वो जे उहो आवाज़ इंसान ॿुधन त हैबत में याम फाटी पवनि लाश छॾे रड़ियूं करे भर मुंहुं करे वञनि एॾियूं त मैयत तो कंदो अल्लाह नाला वठी सॼी दुआऊं मुंहिंजा पुट फलाणा मूंखे अकेलो छॾियो अल्लाह ओ मुंहिंजा भाउ फलाणा ओ मुंहिंजा पापा मूंखे कीअं था अकेलो छॾियो वञो अल्लाह अल्लाह जेॾी महिल हाणे मिट माइट लाश लॻे कब्र जी मथां